पाप कन कजुको एक दुष्ट शक्ति वेताणी छे। ऊ केरी मा रच को, ऊ देवेन हरदी लायनी, देवेन अर्जी करेनी, तोड़े ताड़े दल्लीती देवेन अरज करांतो देव जरूर सांभळछे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आपण गोजको कार्यक्रम मा समसोन देलीलार खबर सांभळेचा। न्यायमेर ग्रंथ 13मो हस्सो 5मो हारी। हारी मा देवेर सोजा मनोहर बीरेती की, तू पेटेती वेन बेटान जणची, ओर मातेर उंपरे नावीर कत्ती पड़ेर छिनी जूं लट्टा से हनुज रेणो। हनु रेताणी फिलिस्तीलेर हाते मांयती इस्राएलेन रकच कन को। समसोन इस्राएलेन रकेन सरू किदो पण आखरी लगू चलायो कोनी। समसोन मा छ जको जोर ओरो कोनी, ऊ देवेरो आत्मारो जोर। कनावतो देवेरो आत्मारो जोर डगरगो को, जना समसोन कांई छिनी जूं वेगो, ओरी मा जोर छिनी। ई खबर ऊ मालम करलिदो कोनी। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अते खबर मालम करूचूं, आचो सांभळो। येसु प्रभुर जलमेरन समसोनेर जलमेर वचेला छ जको खबरे। 1, येसु प्रभुरन समसोनेर जलम देवेर सोजा मालम किदो जकोज। दिमोदी, ये दोई याडीर पेटी मांयती उंदेर वासु घट वेमेले जकोज। तीनमोदी, दोई सदा नाजीरज। चारमोदी, ये दोई सदा पवित्र आत्माती भरान चाले जकोज। पांचमोदी, दोई सदा तन्नीर का जनेती दूर वे जकोज। छोमोदी, दोई सदा दुश्मनेर हाते मा मरे जकोज। लपण ये दोईर वचला एक मोट तेड़ी छे। 1, समसोन पापे मा बंचो, येसु प्रभु पाप छेनी जूं बंचो। दिमोदी, समसोन मोतेर वडिती मोतेर घड़ी परे अरज किदो, ए देव, ये मार आंकी काणाके इंदुर उंपर रीस फेडु जूं साईवा कन अरज किदो। लपण येसु प्रभु सिलवार उंपर सेर वासु ऊ मर जातो अरज किदो, बापू, ये कांई कररे छ को इंदुन मालम छेनी जेर वासे माफ कर कन अरज किदो। तीनमोदी, मोतेर आंगे समसोनेर दोई हात दी वडी चौड़ो करन स्तंभ मेती बांधे। लपण येसु प्रभु सिलवार उंपर रेताणी प्रेमाती हात लांबो किदो, हात लांबो करन बलायो। चारमोदी, समसोन मरगो पण येसु प्रभु मरजान तीनमो दाड़े हाटो उठो। येसु प्रभु बंचरो जको देव। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, अत आचो कान टेको। समसोनेर जीवणो कुकन रतोई आखरी परे देवेर अरज सांभळो। मूर्तिन धोकरे जको दागोन देवळ सारी पड़गी। वो देवेन धोकेवाळ से सदा मरगे। देव समसोनेन प्रेम किदो। वो पापे मा रेताणी ओर पापेन मानलेन पस्तायो जना, देवेन विनती किदो जना, देव ओर अरजेन सांभळो। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, पाप कन कजुको एक दुष्ट शक्ति वेताणी छे। वो केरी मा रच को, वो देवेन हरदी लायनी, देवेन अर्जी करेनी, तोड़े ताड़े दल्लीती देवेन अरज करांतो देव जरूर सांभळछे, साई वचे। कुण वतो ओर साम फरच को, ओर साम देव फरचे। फिलिस्तीलेर देव दागोन ये देवेन आदमीनज भोगण देवाळ। फिलिस्तीयुल कांई केलदे कतो, यहोवा देवेती ई देव मोटो कन केलदे, लपण कांई वो सारी देवळ पड़ताणी टुकड़ा टुकड़ा वेगो। देवेर जोरेर मुणागे आदमीरो जोर, सैतानेर जोर केनी सदा काम देनी। येसु प्रभु मा काटो रो, देवेर उंपर तरपन रो, अड़कन रो। अब सेवेन आवो, न्यायमेर ग्रंथ 17मो हंसे मारी खबरे उने सांभळेने। न्यायमेर ग्रंथ 17मो हंसेती 21मो हंसे लगू इस्राएल जातेर चरित्रार खबरे मा आपणेन कतराईको सत्य मालम वचे। अगडिया असिज दिकावचे, इस्राएल्युल देवेन धोके, आराध किदे, ओर पचे देवे ढैंती दूर वेगे, वाट तपगे, खराब काम किदे, उंदेर खातर आवजू बंचु किदे। हनु बंचेर लारज दूसर मलकी वाळेने दास्या वेन बंचे। कतराईको वेला भावटी पड़र जे वक्ते परे वो देवेन विनती किदे, न्वारा किदे, जना वो देवेर साम फरे, जनास देव न्यायम केवाळ नायकीवन वटाड़ो। इंदुर तरपेती देव इस्राएलने छुड़ायो। एक जातेर नई ये सेवेन आचो रजना परहाटो पापे मा पड़गे, देवेती घणम वेगे। हनु एक जात सारी नास वेन जायन वाट वो। धरगड़िया इस्राएल जातेर नास कत्ता सरू वो कतो दानुर गोत्रे मायतीज सरू वो। असमान घणो वेणो कन दिटे ये, लपण मूर्तेर पूजा मा पड़ताणी, मूर्तेरो पूजा किदे। यहाँ मा मीका कन कजुको आदमी हापने दिकारो छे। येने ओर याडीज खराब करनाकी। मीका ओर मूर्तेर पूजा करेर वासु एकिने किराई पुजारीने घाल लिदो। दानुर गोत्रेमेने पाक्तिमा चलायो। न्यायमेर ग्रंथ 17मो हस्सेमारी खबरे उने आचो कांटेकन सांभळो। मीका कन कजुको एक आदमी एप्राइमिलेर मलके मा रे। वो ओर याडीने देखन ता ढैंती लेलद जको रुपये रपिया कतो तू स्वागन करन मन अटाव जूं वाते किज्जको 11 शांकड़ा रुपये रपिया मा ढैं छे। उंदेन मे लेलदो कन को कतो काळीदो कन को। जना ओर याडी की, मार बेटा, यहोवा देव तोने आशीष दिय कन की। जना मीका फरहाटो वो 11 शांकड़ा रुपये रपिया उने ओर याडीन दिनो। जना ओर याडी की, ये रुपयेने यहोवा देवेने भेट चढ़ाऊं छूं, ई रुपो फरहाटो तोनज दूचु कन की। मार प्रेमेर गोर भाई बंधो, ये वाते उन आचो समझ करलो। ई याडी ओर हातेती ऊज ओर बेटान खराब कररी छे। ऊ छोरा कतो ओरो बेटा ओर याडी गोकमिली जको रुपये रपिया चोरी करनो कन दिटो। ओ रुपयाने कुण चोरी करलिदो को ओन मालम छेनी जना ओ आदमीने सराप गाळी देरी छे। ए सराप गाळी उने सांभळो जको बेटा चमकन मज चोरी किदो कन ओर याडी ढैं मान लिदो। जना वो कांई करनो, ओर बेटान दलकारनो, असो काम फरा न कर जूं थापड़ मारनो। लपण ई बीर ओर बेटा चोरी किदो तोई ओन आशीष देरी छे। मार बेटा, यहोवा देव तोने आशीष दिय कन केरी छे। ई मीका चोरी किदो जको रपिया फरहाटो ओर याडीन दिनो जना ऊ की, ए रपियाती मे मूर्ते उने कराऊं छूं कन धोकली दीचु कन की। कतो ई बीर मूर्तेने धोकेवाळ अतराज कोनी, ओर बेटा ओ ढैं र जको पीसा चोरी किदो तोई ओ पीसाने हाटो ओनज देरी छे, दूचु कन केरी छे, एवढी देवेने दूचु कन केरी छे, फरन हाटो ओ पीसाती मूर्तिन सदा कराऊं छूं कन केरी छे। थोड़ासेक आदमी रच कांई, देवेर नामे मा पीसा गोळा करलेन उंदेर कुसीर वासु एवढी एवढी फरू करछे, शिकार मारू करछे। देवेन द जको भेट हापण वासु खरच करलेर छेनी। मीकार याडी मुरत करान ओ मूर्तेने मीकार घरे माज रकाडी। ई मीकाने देवेर देवळ एक छे। ई एफोद कन कजको घरेर देवेन घटताणी ओर बेटाऊ मा एकेन घट करन ओ मूर्तिन पूजा करेर वासु एक पुजारीने नियम किदो। जना वो पुजारी वो, ओ दाड़ू मा इस्राएलेन राज छेनी, हर एक आदमी ओर ओर खातरे नई चालते आये। मीकार घरे मा उजी वारसेक मूर्ति छे, ओर याडी ओन चावणो जतरा रूपो दिनी, उंदेती मीका मूर्तिन घड़ान घरेने मूर्तेर देवळेर नई बदलावणी किदो। कुणी सदा देवेर वात माने कोनी, मूर्तेती घर सारी भरान रे, इसे देवेन खातर छेनी। यूदा बेतलेहम मांयती एक लेवीयुड़ एप्राइमिलेर मलके मा छ जको मीकार घरेन आयो। ए आदमीन मीका पूछन ओ ढैं पुजारीर वासु रकाड़ लिदो। मीका ए आदमीती को, मा ढैं रेन मन बापेर नई पुजारी नई रेजो कन को। जना म वरसे मा तोने 10 रुपये रपिया दूचूं, लत्ता कपड़ा खुराकी दूचूं कन को। जना वो लेवीयुड़ मान लिदो। ये लेवीयुड़ मीकार बेटाऊ मा एक बेटार नई रो। मीका ये लेवीयुड़ेने घट किदो। मीका ढैं ऊ रेन पुजारीरो काम किदो। जना मीका केलदो, लेवीयुड़ मने पुजारी ओजेर वासे यहोवा देव मने मेल करच कन केलदो। ई मीका ओर तन्नेर खास बेटाने पुजारी किदो जेर वासे दुख पड़ो, चमको। अतराज माई कांई काम काज छेनी जको एक पुजारी लाबगो। ई पुजारी मीका कजू करनो, ओर घरे मा छ जको मूर्तिन धुक करनो, कांई वासे कतो पीसा रुपया वासे। भाईबंदो, धनेरो आशा करेवाळो, पीसा रुपयार आशा करेवाळो आदमी, सोच करेवाळो आदमी, मूर्तिन धोकरो जूंज। अत एक लेवीयुड़ पीसा रुपयार वासुज मूर्तिन धोकरो सासी मोटो कसूर काम येताणी छे। मीका एक पुजारीने ओर मूर्तिन धोकेर वासु, पूजा करेर वासु रकाड़लेन वन घट किदो। हन मूर्तिने धोकु करते इस्राएल जात सारी नासे मा जातो गो। लेवीयुड़ छ जको ई पुजारी मा ढैं रतो देव मन खातर करच कन मीका केलदो। लपण देव असो कामेन कनाई सदा खातर करेनी। मूर्तिरो पूजा देवेने खातर छेनी जको, मूर्तिन धोकेवाळ, मरगो जको आदमीती वाते करेवाळो दोई एकज। मरगो जको आदमी हापणेती वाते करच के ऊ करेनी, मुर सदा अतराज ओमा जीव दम छेनी। अब सेवेन आवो न्यायमेर ग्रंथ 18मो हंसे मारी खबरेउने ध्यान करला। वो दाड़ुमा इस्राएलेने राज छेनी। वो दाड़े लगु दानियुल उंदेर जागेने पाये कोनी। उंदेने उजी एक निकरम ठकाणो छेनी। जेर वासुज उंदेर जमीरो ठकाणो रेणो कन ढूंढेने निकळन गे। जोरेवाळ छ जको, हिम्मतदार छ जको पांच आदमीने मलक फरन देखेने उंदेर पीढ़ी माइंती मेले। दानियुल पाय जको हांसो नतो स्वास्थ्यम फिलिस्तीलेर साम छे। अब उंदेने रेने जाग छेनी, कतो ठकाणो छेनी, इस्राएलने राज छेनी, नायकपणो छेनी, से सदा जेर खातरेर नाई जको कर्रे। देव दिनो जको वागदान जमीने इस्राएलियुल उंदेर साम से फेरलिदे कोनी। दानियुल उत्तरमेर मलके मा रे, ए रेने ठकाणो छेनी जेर वासुज रेने जाग कत्त छ कन ढूंढते गटला मा फर्रे छे। हनु फरते फरते मीकार घरेन आये। आताणी अत्त रे, आताणी लेवीड छ जको आदमीर घोग सामळन ओती के, कुण तोन अत बलायो, अत तू कांई कर्रो छी, तोन अत कांई काम छे कन पूछे। जना ऊ कर्रो जको काम से सदा मालम कीदो। मीका मने बाई देरो छे, म वने पुजारी वेन छूं कन को। जना वो के, हम करेन जार जको काम आचो छ को मांदो छ को, दया रकाड़न देवे ढें विचार कर कन के। जना ऊ पुजारी को, कोशलेती जाओ, तम करेन जार जको काम यहोवा देवेर आंकी मा आचोच कन को। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, ई सासो असली पुजारी कोनी। एकी ढें बाई रेरो जको आदमी, देवेर उंपर तरपन रेवाळो आदमी कोनी। आदमीर उंपर तरपन छ जको आदमी ई, हनु आदमीर उंपर बंचरो जको आदमी, तमने से सदा आचो वच कन बोधा करच के, कांई वसक तो ऊ देवेर आत्माती आई जको वात कोनी, ऊ वात ओर मुंडे मांयती आई जको। सासिज पुजारी रतो, वन पक्कोई मालम, देव वन मालम करचे। ई बाई छ जको पुजारी केरो जको मीठी वाते दानियुल सामळन खुशी किदे। अत कांई को, ए पांच दानियुल ओ वाते सामळन खुशी किदे। पांच आदमी गे, लाईशुन आये, ओतेर जन खुशीती कांई हाई छेनी जु रे, अधिकारी कुणी सदा छेनी, मारला बड़वाळ कुणी छेनी, उंदेने केती कांई जोड़ा छेनी। ए पांच आदमी चोरिया, एप्ताएल कन क जको जागे पर उंदेर कास जानेवर ढें आये। आताणी केरचे, उठो, उंदेर उंपर पड़ा, ओ मलकेने हम दिटेचा, ओ मलक भारी आचो, तम कांई सुनो छो, ठाट न करजो, निकळन जान, ओ मलकेने तमार साम फेरलो, जन से कांई हाई छेनी जु छे, तम जान उंदेर उंपर पड़े वासु, ओ मलक चारी वडी कतराई को आचो चौड़ो छ जको, देव उंदेने तमार हाते मा हवाल करचे, जमी मा छ जको से विसरावने कुणसी कांई ओत कमती छेनी कन के। जना वो से छोसे आदमी व्यार लत्ता कपड़ा पेरलेन, तलवार पकड़लेन, यूदा मलके मा छ जको किरियत-यारीम मा उतरे। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, रेना जाग देखेन गे जको आदमी आचो खबर लाते खम उंदेर कटमाळेती जमी जागेवती निकळन आये। लाईशुन जाते मीकार घरे मा रे, रेन मूर्तेन चोरी किदे। अतराज कोनी, ओ पुजारीने भांदन लेन डगर गे। दानियुल लाईशुन पकड़ लिदे, पकड़ लेन ओ शारेन बाळनाके, हनु बाळनाके जको शारेने फरहाटो भांदन वत रेन ओ शारेर नाम दानु कन पाड़े। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, मूर्तिरो पूजाने देव खातर कर्रो कोनी। मीका अक्कल लालेन ओर घरेन डगरगो, दानियुल वने अक्कल आवजु किदे। अब वने लाईशु कन क जको नाम जान दानु कन क जको नाम आयो। दानियुल ओ घड़मेले जको मूर्तिवने हुब रकाड़ लिदे। मीकार घरे मांयती चोरी करलाये जेने ए हुब रकाड़न धोकेरो सासिज बेअक्कल वेताणी छे। मीका घड़ा जको मूर्तिने चोरीती पाड़लेन वन हुब रकाड़न धोकेरो सासिज देवेन कतराई को दुकेरो काम वेताणी छे। मीका करा जको मूर्तिनज ये धोके। देवेर देवळ शिलोह मा र जतरा दाड़ वो मूर्तिन पूजा करते आये। मार प्रेमेर ग्वार भाई बंधो, यहाँ से मा हापण सिकलेर थोड़ा सिक सत्य छे। इंदु मा केनी सदा सासो असली देवेने धोकणो कन, पूजा करनो कन क जको आशा आयो कोनी। उंदेने उंदेर आचेर वासु वाड़कम करलेरो मन इंदु मा छे। आज रे दाड़ु मा सदा कतराई को आदमी देवेने वाड़कम करलेरे छे, उंदेर आचेर वासु, लपण देव उंदेने वाड़कम करलेरो कोनी। मीका मूर्तिरो पूजा करेवाळो, मूर्तिने घड़ायो जको आदमी, हनु ई घड़ा जको मूर्तिने दानियेल चोरी करलिदे। भाईबंदो, मूर्ति कतो कांई केलेरो छो, तू देवेन छोड़ देन, देवेती घणो उची केन प्रेम करस तोई, ऊ मूर्त वेताणी छे। देवेनज घणो प्रेम करनो, देवेनज ऊंच करनो, देवेनज भाळी करनो, देवेन छोड़ देर छेनी, देवेर जागे मा मूर्तिन मेलेर छेनी, मूर्तिन धोकताणी तार जीवनने दल्लेने भटार नाई करल मत, मूर्तिवती तार जीवनने भरल मत, वसे तार दल काटो वजू करच। हापण वाळ भटान धोक धोकताणी हापण वाळे दल भटार नाई वेजारो छे। जेर वासुद कतरा उंदेन नौरा करन कतोई दारू पीमत, चुट्टा बीड़ी पीमत कतो वात मानेनी। देवेती, देवेर वातेती कतो येसु प्रभुती तमार दलेन भरलो, जनाज तोन से सदा छजू सासो असली शांति समाधान पायोची। आजकल कतराईको आदमीने कतराईको अंधान गावड़ी गुदारच, लपण येसु प्रभु छेनी जू बंचरेच। से रेता येसु छेनी कतो से सदा छेनी जूज। येसु छेनी कतो तोन कतरा रतोई कांई छेनी जूज। दानियेल लायुषु वाळेने हत्या किदे। हनु करेरो देवेर आंकी मा कसुर काम वेताणी छे। हनु करो कन देव इंदन को कोनी। ऊ सदा दानियेलेर वासु छजको जमी, वतेर जन आच आदमी। लपण ये दानियेल देव कतो दसेकान डर छेनी जू उंदेर खातर आवजू चाले। अब ये से मूर्तिवती भरान छजको शारीवने आचो देखणो, वो कत छजको वत से सदा नास करनो, मूरत न रजू करनो, हनु करनो जको येज मूर्तिने मेलदेताणी धोको किदे, आच आदमीन हत्या किदे। देव दानियेल साथ रो कोनी। दानियेल मीकार मूर्तिन चोरी करलेन लाये, उंदेन लान लायुषु मा हुब्र काडन घट किदे, कतो यहोवा देवेन छोड़ दिने, देवेर जागे प्रे मूर्तिन बेसाडन येज देव कन विश्वास किदे। आपण देव केरो छे, देव वेताणी छजको मने कुणसी रूपे मा करेर छेनी कन। मूर्तिन धोकु करते येसु प्रभुन धोकेरो अतरा आचो कोनी। एवडी वतो एवडी, ओवडी वतो ओवडी जाताणी सासो असली देव छजको प्रभुने आपण धोक सकानी। हनु धोकेर लारे देवेर आशीष तोने कांई भी आयनी। शिलोहु मा देवे डेरा रे। तेवार वक्ते प्र से सदा शिलोहु मा जायवाळ, लपण ये दानियेल कांई किदे, शिलोहु न जावन जू लायुषु माज मूर्तिवन हुब्र काडलिदे। देव कतो, देवेर भक्ति कतो, इंदुन कतरा डर छको अत मालम वेरो छे। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, देवेन धोकेवाळ आत्माती सत्यती धोकणो, ऊज आत्मा वेताणी छे। देव आत्मा जेर वासे वन धोकेवाळ आत्माती धोकणो कन देव कुंतरो छे। सत्यरो आत्माज देवेर वात वेताणी छे। देवेन आपण सत्यती आत्माती धोकांतो देवेन महिमा वचे, विश्वासीन आशीष आवचे। सासो असली देव छजको येसु प्रभुन धोकेवाळेर दल कतराईको खुशीती समाधानती भरान रचे। विश्वासीर दले माईती देवेन स्तुति करेरो बार निकळन आवणो, जनास देवेन महिमा। मार प्रेमेर ग्वार भाईबंदो, आपण देवेने कुकन धोकरेचा? आपण धोकरे जको देव आपणेन आशीष देरो छ के कन कजको आपणेन आपण ये वक्ते पर एक सवाल नाकला। एक दाड़ म ये जगेने छोड़न जाऊं जना, म देवे ढें जारू छूं, मार भक्ति, मार विश्वास मन देवे ढें ले जावच कन कजको मोटो भरोसा येसु क्रिस्तु प्रभु मा छे, उजी केमा सदा छेनी। आजेर दाड़े लगु येसु मा तारो भरोसा न रतो, आजेर दाड़ोज ये सत्यन वळकाणी करले। येसुज सत, जीव, वाट वेताणी छे। येसु एकलोज तार जीवन मा छजको सवालेन जवाब देवाळो। वेला भावटी मा रेन कांई करू बापू कन मातो झलेन छे के? से देव देवताओने धुक्या लपण कुणसी देव देवतल मार साई वे कोनी कन हाई मा छे के? ये वक्ते प्रे येसु प्रभुर साम देख, आंकी मिंचलेन, हात जोड़लेन, येसु बापूने तार दल्ले मा हरदे ला। येसु बापू, तू आत्मा वेन छी, सत वेताणी छी। आजेर दाड़ो ये मोट सत्यने म मालम करो छूं। अतर दाड़ मार जीवनने मूर्ति मा रकाड़ताणी, मूर्तिर पूजा मा मार जीवनने नास कर लिदो छूं। पण आजेर दाड़ो तार सत्यने मालम करलेन तार वजाळे मा आरो छूं, तार पगे ढें आरो छूं। मार हर एक पापेने रद्द करना कन, मन तू तार ढें करला कन, देवेन तू तार पूरो दलेती धोकदस तो, ये वक्ते प्रज, अब्बज, येसु प्रभु तार हर एक पापेने माफ करन, तोन ढें करलचे। तार करार कांई वेन छको, हमेन जरूर मालम कर। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको, तमार सेर साथ सोपत, तमार कटमाळीर साथ सोपत, येसु देवेर हस जरिये। आमीन।